الله الرحمن الرحيم الحمد لله الله تعالى جي فضل ان ان جي کرم سے بج شہر میں غرين تھی سيد الشهداء، سيدنا امام عالي مقام امام حسين عليه السلام جی शानदार जुलूस जो एहतमाम करे में अचे तो हमेशा जे मामूल जे मुताबिक इन्शा अल्वाहमान वरेपण यानी अचे वारी जो को तारीख़ है सत्रह सत 2024 हजार इन तारीख़ में यौम आशूरा है यानी दसवीं मुहर्रम है हिन मुबारक ॾींहं जो इनशा अलाह तुज शहर में अज़ीमशान जुलूस याद करबला जो अहतमाम करे में अचींदो जंहिंजी इब्तदा गुज शहर जे, जे मशहूरु क़ब्रस्तान आला वारा क़ब्रस्तान जे गेट वटां थींदी सरपत नाके वटां थई अने बखाली मस्जिद जे मिज़ारा इन जुलूस खे तक़रीर अने सलाह सलाम अने दुआ जे साथें थींदो कुझु शहर अने आजू बाजू में जेकी पढ़ाई मुसलमान या कच्छ भर में उन मिणी वटि आऊं सैद अहमद शाह हुसैनी सदर सुन्नी चांद कमेटी कच्छ गुज़ारिश जे साथें दावत ॾियां थो की जी वञे त वधू तइदाद में इन जुलूस जे मिज़ारा शरीक थई मुहबत आलिबैत मुस्तफ़ा जो पां बहितर अंदाज़ जे विञारा सबूत ॾियूं त दोबारा वरी तमामु तर मिरादरान इस्लाम खे दावत है की इन जुलूस में जंहिंजी शुरूआति अचे वारी सत्रहं तारीख़ जो आहे त टे वॻे ई जुलूस भुज शहर में निकिर निकिरंदो निकल्ण। त जी वञे थी वध तइदाद में हाज़िरी रही अने શવાબેદાર કે હાસ કરીને અને એન જુલુસ કે બહેતર બનાયેલા કરીને અહીં મરે તશરીફ બિન ચો એન ગુજારિશ